जोहार होरमा कुँड़ुख़रिन। तो नाम इन्ना डॉक्टर फ्रांसिस्का कुजूर गही जीवनी गही बारे नू अख़ना गही चिहुट ननोत। तो लगे ओरे नन्दन। डॉक्टर फ्रांसिस्का कुजूर गही भुइँहारी पद्दा पोगू खोपाटुली गुमला तली। अइय्यम 1956 ईस्वी चान नू कुन्दुर होच्चा। तम्बस गही नामे जोहन कुजूर अरा तंग्यो गही नामे सिबरिया कुजूर तली। गुमला ती मैट्रिक नंजा दरा कार्तिक उराँव कोहाँ लुरकुड़िया गुमला ती आइये दरा बीए गही बिड़नन कट्टिया। राँची ख़ेख़ेल लुरकुड़िया ती एमए और बीएड नंजा। राँची ख़ेख़ेल लुरकुड़िया ती दिम पीएचडी गही डिग्री हूँ होच्चा। अनुज कुमार धान विधि कॉलेज गुमला ती एलएलबी गही डिग्री हूँ होच्चा। डॉक्टर फ्रांसिस्का कुजूर 1982 ती 1996 ईस्वी चान गूटी परमवीर अल्बर्ट एक्का मेमोरियल कॉलेज चैनपुर गुमला नू इतिहास बरता लगिया। 1996 ईस्वी चान नू श्री आर.के. महिला कॉलेज गिरिडीह नू इतिहास बरता गे चाजरा। अक्कुन राना बेड़ा नू इतिहास विभाग विनोबा भावे ख़ेख़ेल लुरकुड़िया हजारीबाग नू बचतई। 2005 ईस्वी चान नू इदी गही टूड़का कुँड़ुख़ की अनगुंज कुँड़ुख़ कत्थडंडी पुथी बीड़रा। 2008 ईस्वी चान नू बरचा ओन्टे रंफ कुँड़ुख़ कत्थडंडी पुथी चिप्रा। 2011 ईस्वी चान नू उड़ियारा पिंजड़ा ता मैना कुँड़ुख़ ख़ीरी झुम्पा पुथी उरखा। 2010 ईस्वी चान नू झारखंड ओन्द नजैर कुँड़ुख़ कत्थडंडी पुथी चिप्रार उरखा। 2006 ईस्वी चान नू डॉक्टर फ्रांसिस्का कुजूर गे झारखंड सरकार तरले साहित्य संगम और 2008 ईस्वी चान नू आदिवासी उन्नति समाज तरले की दौले कुजूर साहित्य सम्मान हूँ ख़क्खरकी रई। तो नाम अक्कुन फ्रांसिस्का कुजूर गही जीवनी गही बारे नू अख़ना गही चिहुट नंजकत। तो वीडियो सन्नी सुन्ना रई, तो इदिन कम से कम दो तीन बार एरके, ताकि नम्है जिहन नू ओक्को कालो अर नम मल भुलरोत। और वीडियो एरा गे होरमारिन धैन बखदन। उल्ला उल्ला एन्ने लेखा वीडियो ई चैनल नू साच तरत रअदन, तो और भी संगी बगर गुसन शेयर ननके, ताकि नम्है होरमा कुँड़ुख़र टूड़ुर पाड़ुर गही बारे नू अख़ा ओंगोत। होरमारिन दव उल्ला वीडियो एरा गे धैन बखदन।